ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कयूं पिया। सुप्रीम कोर्ट में ज़ुल्फ़िकार अली भुट्टो सदारती रेफरेंस वारो मामलो जंहिंमें सुप्रीम कोर्ट रेफरेंसी कार्रवाई सिधी रीत नशर करण जो फ़ैसिलो कयो आहे। अवां खे ॿुधायूं त रेफरेंसी कार्रवाई वेबसाइट ते सिधी रीत ॾेखारी वेंदी। सुप्रीम कोर्ट पारां इहो फ़ैसिलो कयो वियो आहे। अहम ख़बर अवां खे ॾियूं पिया। सुप्रीम कोर्ट में ज़ुल्फ़िकार अली भुट्टो सदारती रेफरेंस वारो मामलो जंहिंमें सुप्रीम कोर्ट रेफरेंसी कार्रवाई सिधी रीत नशर करण जो फ़ैसिलो करे वरितो आहे। रेफरेंसी कार्रवाई वेबसाइट ते सीधी रीत ॾेखारी वेंदी। हिकु भेरो ॿीहर अवां खे आगाह कयूं पिया। अहम ख़बर आहे इस्लामाबाद मां सुप्रीम कोर्ट में ज़ुल्फ़िकार अली भुट्टो सदारती रेफरेंस वारो मामलो सुप्रीम कोर्ट जो रेफरेंसी कार्रवाई सिधी रीत नशर करण जो फ़ैसिलो कयो आहे। रेफरेंसी कार्रवाई वेबसाइट ते सिधी रीत ॾेखारी वेंदी। अहम ख़बर अवां खे ॾियूं पिया। सुप्रीम कोर्ट में ज़ुल्फ़िकार अली भुट्टो सदारती रेफरेंस वारे मामले में सुप्रीम कोर्ट रेफरेंसी कार्रवाई सिधी रीत नशर करण जो फ़ैसिलो कयो आहे। रेफरेंसी कार्रवाई वेबसाइट ते सिधी रीत ॾेखारी वेंदी। इन हवाले से तफ़सील मालूम कंदासीं। इस्लामाबाद में आवाज़ जो ब्यूरो चीफ कुर्बान बलोच असां सां लाइन ते मौजूद है। जी कुर्बान बलोच, ॿुधाइजो त सुप्रीम कोर्ट रेफरेंसी कार्रवाई सिधी रीत नशर करण जो फ़ैसिलो कयो आहे। हिन वक्त सुप्रीम कोर्ट में ॿुधणी शुरू थी चुकी है। जी ॿुधणी थोड़ी देर में शुरू थियण वारी है। तकरीबन 11:30 वगे जो टाइम ॿुधाए पियो वञे। बाज़ाब्ता 9 रुकनी बेंच लार्जर बेंच ॿुधणी शुरू कंदी। चीफ जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा जी सरबराही में बेंच कायम थी चुकी है। 11:30 वगे समाप्त थींदी। इन खां अॻु में पाकिस्तान पीपल्स पार्टी के चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी एक ॾींहुं अॻु में सुप्रीम कोर्ट में दरख़्वास्त दाख़िल कई जंहिंमें इहा इस्तदा कई वई त ही रेफरेंस सदारती रेफरेंस शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जी फांसी के हवाले से है। उनकी जेका समात है सुनवाई है वह लाइव नशर की वञे। इन हवाले से सुप्रीम कोर्ट जो फैसलो ऐलान अची चुको है। सुप्रीम कोर्ट एक पधराई जारी कई है जंहिंमें इहो ऐलान कयो वियो आहे त शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जे फांसी के हवाले से सदारती रेफरेंस जी जेका अदालती कार्रवाई थींदी उहा लाइव नशर कई वेंदी। इन हवाले से बाज़ाब्ता तौर ते हिकिड़ो फैसलो थी चुको है, ऐलान थी चुको। थोड़ी घणनि खां पोइ बाज़ाब्ता उनकी केस की रेफरेंस की ॿुधणी थींदी। पाकिस्तान पीपल्स पार्टी जा अॻवान सुप्रीम कोर्ट पहुचण शुरू थी विया आहिनि, वकील पहुचण शुरू थी विया आहिनि। उन खां पोइ हाणे कोर्ट नंबर 1 में बाज़ाब्ता लार्जर बेंच इन रेफरेंस जी ॿुधणी कंदी। जी ठीक है। वॾी महिरबानी कुर्बान बलोच अपडेट करण लाइ।